जेन पब म छत्तीसगढ़ी गाना बाज जाही, तिहां दारू पिए फेर मन आना बंद कर दिही। तो जेन बड़े जनिक पब खोले हे ना, ओकर धंधा बैठ जाही। काबर हमन चीप क्राउड हन, गरीब हन हमन, हमर पहचान ओसने बताया गया रायपुर म। ये बात ह गांव म रहि के तुमन समझ में नहीं आए, ये बात ह शहर में जब रहिहा और सब चीज ला महसूस करिहा, त समझ में आही कि कैसे रायपुर में छत्तीसगढ़िया आदमी धीरे धीरे समय के साथ दोयम दर्जा के नागरिक बनत जात हे। दोयम दर्जा के नागरिक माने कि सेकेंडरी सिटीजन अपन राज्य में, अपन भुइयां में। ये बात सिर्फ एक गाना भर के नो है, ये बात मानसिकता के है, जेन मानसिकता छत्तीसगढ़िया आदमी ला चीप समझथे। बड़े बड़े महंगा कॉलोनी में छत्तीसगढ़िया आदमी छत्तीसगढ़ी गोठियात रथे, तो जेन हिंदी भाषी पर प्रांत के आदमी है, तेला खराब लागथे, ओमन चीप समझथे। वो जोन चीप क्राउड शब्द है, यह कान में लोहा ह पिघला के डारथे, तो इसने हमर कान में गिरथे। ये चीज ह रायपुर म, बिलासपुर म, कोरबा म, भिलाई म, दुर्ग म, जतका शहर बसत जात हे, बड़े महानगर बनत हे, जेमन महानगर बने की स्थिति म हवय, तेन जगह तुमन ल सुनाई पर जही। फैसला तुमन ल करे परही कि का छत्तीसगढ़िया चीप हे, का छत्तीसगढ़िया चीप क्राउड होथे। हमन गरीबेच हन, हमन पैसा नहीं कमा सकन, हमन अच्छा कपड़ा नहीं पहिरे सकन, हमन महंगा गाड़ी में नहीं घूमे सकन, हमन कोनो पब में नहीं जा सकन, हमन क्रिकेट स्टेडियम के कॉर्पोरेट लॉबी में बैठ के छत्तीसगढ़ी नहीं गोठिया सकन। हमन का नहीं कर सकन, सब हमर अधिकार है, लेकिन हमन जाबो तो हमन नहीं आए, तब मत आए। अब तुहर जिम्मेदारी है, जतका छत्तीसगढ़िया पैसा वाला सब जगह जाके बैठे करा, कोनो के रेस्टोरेंट बंद हो जाए, कोनो के ढाबा बंद हो जाए, कोनो के पब बंद हो जाए, कोनो के स्टेडियम बंद हो जाए, लेकिन जाके कब्जा कराओ, खूंटा गाड़ के कहा कि छत्तीसगढ़ी गाना सुनबो, सुनाता ठीक नहीं, तोर भुइयां में सुतबो, कमीज उमीज छोड़ के। काल ले एक झन दू झन झन जावा, दल के दल जावा, जौन करे पर तौन करा। काबर, जब तक तुम्हार भाषा संस्कृति जिंदा रही, तब तक ये छत्तीसगढ़ राज्य में कोनो तुमन ला दोयम दर्जा के नागरिक नहीं कह सकय।